जय जोहार, जय गोरखा, जय मजदूर। मैं सबके कहे चाहूना आज कर जे हाजिरी कर जे फैसला होला 26 रुपया, इकर में खुशी होए कर कोनो बात नखे। आज यही फैसला कम से कम 3 साल पहले अगर फैसला होता हले हमरे मानती। 3 साल बाद फैसला हुआ थे 26 रुपया कर फैसला और 202 रुपया कर फैसला दिला। सब स्टाफ स्टाफ मन के 15%, सब स्टाफ स्टाफ मन कर 2017 से उमन कर एरियर मिल तक आज एरियर भी नहीं मिला थे। आज अगर 26 रुपया बढ़लक, ई 26 रुपये 3 साल पहले हमरे के वेज में बढ़े रहे हमारे लेबर मन कर, तो हमरे कर ई 3 साल कर एरियर के ई सरकार का कर दिलक। हमरे के 3 साल कर एरियर ई सरकार खाए दिलक, जे मैंने 3 साल पहले भी 10 रुपया 10 रुपया और 7 रुपया करके फैसला कर रहे हैं 3 साल में। उमने इंट्रीम कह के दे दिलन, मिनिमम वेज कर की कमिटी बनाए दिलक और फैसला करब कहलक, वो फैसला भी होते रह गलक। 15 बेर कम लगभग 15 बेर मीटिंग होलक है मिनिमम वेज कर, एखन तक कोनो फैसला नहीं होलक। आज लगभग वो इंट्रीम कह के छोड़ दिलन। सेले हमरे इकर में खुशी होकर कोनो बात नखे। हमरे के आज के दिन में कम से कम 350 रुपया मिले के रहे, लेकिन आज भी हमरे के साथ में धोखा होलक। और कुछ नेता में बहुत खुशी आए 26 रुपया हमार सरकार बढ़ाए दिलक। ये बढ़ा है नहीं, ये पावे कर हमरे कर हक रहे 2-3 साल पहले। अगर 3 साल पहले रहे रहता खले हमरे खुशी होती, लेकिन 3 साल बाद ही फैसला होलक से हमरे खुशी ना की। काले के हमरे अगर आज तो फैसला कर अगर मान ले तो एरियर देवे 3 साल पहले कर, 3 साल कर एरियर नहीं देवी। इकर मतलब हमरे से धोखा होए, सब स्टाफ में स्टाफ मैन कर भी धोखा होए, उमन कर भी एरियर नहीं मिला थे। से ले ई जे फैसला होए, ई फैसला के हमरे घोर विरोध करीला, निंदा करीला और हमरे इकर विरोध में हमरे के आगामी दिन आंदोलन करे पड़ी। हमरे ई फैसला के नहीं मानेला। कम से कम आज के दिन में 350 रुपया हमरे के हाजिरी होए के रहे, लेकिन आज के 202 रुपया में हमरे के ठेक देते। अगर 302 रुपया भी हो रहा तक तो हमरे मानती, लेकिन आज हमरे के ठकल गेलक। सेले मैं ई फैसला के हमरे विरोध करीला। और मैं जितना भी हमार मजदूर, हमार आदिवासी गोरखा भाई बहन जे मन भी आए हमार बगान में मजदूर सब स्टाफ स्टाफ मैंने उमन के मैं कहे चाहो ना, चला आप ये हाजिरी के लड़ाई के लगे और हमरे के आगे आंदोलन करे पड़ी। गेट मीटिंग करके बताए दो कि ये फैसला हमरे के बिना पूछले, बिना जना ले, बिना एग्रीमेंट साइन कर ले, ये मैंने सरकार ऊपर से घोषणा कर रहे। 3 साल पहले भी घोषणा कर रहे, आज भी घोषणा कर रहे, चले ये घोषणा के हमरे नहीं मानीला। और जे मैंने खुशी हुआ थे सरकार आज 26 रुपया बढ़ाए दिला के 26 रुपया हमर लगी, 26 रुपया से हमार संसार गुजरे कोला ना लगे। आज के दिन में हमरे के 350 रुपया हमरे के मिले के चाहिए, तब ही हमरे मानब। और कोनो फैसला नहीं हो है। इंट्रीम इंट्रीम 3 साल से लगातार इंट्रीम इंट्रीम हिसाब से लगभग कह के फैसला कर रहे थे और हमरे के देवा थे, ठेक ठेक के रखा थे। 8 घंटा हमरे के काम करा थे, 3 बजे अगर छुट्टी होला, 4 बजे छुट्टी होला, 4 बजे के बाद भी मैं हमरे के 8 घंटा से बेसी काम करती। हमरे के पति बोई के टॉप में चढ़ाए के पड़ेला। परोठा सिस्टम कर देहन, ये परोठा सिस्टम के भी हटाए के पड़ी। डबली 3 रुपया 3.5 रुपया रहे आहे, आई जो तो कच्चा पत्ती का दाम कहाँ से कहाँ बढ़ गलक। 13-20 रुपया 25 रुपया रहे, एखन 40-45 रुपया हो गलक। और आज हमरे के डबली पैसा कम से कम 10 रुपया होए के चाहिए एक्स्ट्रा लीप पैसा डबली पैसा, लेकिन हमरे के 3.5 और 3 रुपया में ठेक के रख दे है। तो कहाँ हमरे के सब जगह तक ठकल है। और नेता मैंने बहुत खुश है, टीएमसी के नेता मैंने बहुत खुश है कि नहीं हमरे के बढ़ाए दिलक। अरे पहले वो मैं टीएमसी का नेता मैंने के पूछा ना, हमरे के एरियर कहाँ गेलक, सब स्टाफ स्टाफ कर एरियर कहाँ गेलक और लेबर के एरियर कहाँ गेलक। 3 साल पहले ही फैसला हो रहे, इतना खुशी होकर का बात है के तोरे कर का दादा भाई ना लगे मैंने, आयो आबा में ना लगे, भाई बहन में ना लगे, काले नहीं कहा था वो एरियर में नहीं मिली गई के। सेले ये फैसला के हमरे घोर विरोध करेला। सेले मैं जितना भी हमरे का ट्रेड यूनियन के नेता मन के कहो ना, आगामी 22 तारीख हमरे सब कोई गेट मीटिंग में हमरे के मजदूर के बताए देवे के कि सरकार हमरे से धोखा कर है और ये फैसला के हमरे नहीं मानीला और आगामी दिन अच्छा से फैसला करे के, तो फिर से मीटिंग बोलाई और तीनों सब यूनियन के बोलाई, मालिक भी रही सरकार भी रही, बैठ के अगर एग्रीमेंट अगर सही अगर फैसला होलक तो एग्रीमेंट के साथ में फैसला हुई सके मानब। ये हमरे ऊपरे से थोपल वाला चीज के हमरे कदापित हमरे नहीं मानब, सेले हमरे अपन आंदोलन चलाते जाब। धन्यवाद।